नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। सुरुवात वेगी। पेलो राउंड वेगो। वेगो नी। येती जाती वेगी आप। हा, श्री गणेशाय नमः, श्री वेगो। गणेशाय नमः। हा। वाह। अरे वाह। भजन बोलो भा महाराज। बढ़िया, बढ़िया। नंबर एक। कार्यक्रम चालू। मधुकर महाराज ही बोलो, गणेश महाराज ही बोलो, नरेंद्र महाराज तो खूबच आछो बोलो। बढ़िया बोले, बढ़िया। काई क्यो? हा। कुडी छ केलागो सतीन, पंचतत्व केलागो ओर पती। हाव। ठीक छ, ई परमाण छ। छनी। पण एवढी सुद्धा संत परमाण दिने। दिने, दिने। काई? काय केला? कुडी ही नवरी आत्मा असो नवरा, दोघी परोजाती निरंतर। निरंतर। पंच ही प्राण 36 वराडी, आशा तृष्णा दोन्ही देशोधडी। या। तोन आत्मारो वराड मालम छे? हा। कशन माई ना घालो तू? टमटम। अब कळ जाय, हा, की आत्मारो वाया कना लागस। हाव। आत्मारो काई खेळ छ। हा। आबारी गणेश महाराज तो भारी क्यो केलागो, पाच महाभूतेरो केलागो मंडप छ केलागो। मंडप। अब ओर साम कोनी फरे, ओर साम दमे दमे देख्या। हाव। पण एवढी काई घे। हा। ए नसु बघेन बदामीन साजनी रा, वांजळीन डोहाळा लागेली रा। नसु बघेन साजनी रा, वांजळीन डोहाळा लागेली रा। नसु बघेन बदामीन साजनी रा, वांजळीन डोहाळा लागेली रा। ए, आंधळेन दिवा वाजी झालोनी। आना चंद्र भिया देखा खालोनी। आरा सापेर दूध मात परा। ए, नसु बघेन बदामीन साजनी रे, वांजळीन डोहाळा लागेली रा। हा, एक केरो सापेन दूध पराव। हा। संतेरच परमाण छ, आता जाणकार लोक छ, कारण केलोच मन ज्यादा आहे आणि थोडा जावस पण मत रावस। हाव। अंधा पुढे दीप। हा। अंधाशी दीप, खरासी चंदन अन सर्पाशी दूध पान करू नये। आणि ये टीका केरे सापेन दूध पराव। पराव। धापन पराव। कतच नरेंद्र महाराज लावो एवढी। सापेन कुणसे दूध परार छ? हाव। हाती कुणस पूजेर छ? वा। ई ध्यान करन देख, ध्यान करन। पण अब हाती पूजेन जायर पण कुणस पूजेस, कुणस? पूजेर। कारण भजन गाई गो। हा। नसु बघेन बदामीन साजनी। नसु बघेन बदामीन साजनी। ए, आंधळेन आरसा कामेरो छेनी। बेरेन पुराण भडा केलो जगोनी। ए, होनारीन बदामीन साजनी रे। नसु बघेन बदामीन साजनी रे। हा, हो, जेन साज, जेन साज। वा, वा, वा। नसुपक माटी जोन एखादी पद्मीन बाई देना के दोन बाल बच्चा हिये काय? वेनी बाबू। एखादी पद्मीन छ। हा। नसुपकेन पद्मीन साजेन रे वांजळी बाई छ ओन डोहाळा लागेनी। इने डोहाळाच लागे कोनती। डोहाळाच लागे कोनती। खरी कोणती वात? का संत केलागे? हा। खरासी चंदन। हा। खर म्हणजे गधा। वा। गधान कतराई जरी चंदन लगाडे तो वन जमेनी, वकळली बजानो ठेवलो। हो, आव ठेवलो। अनुभव आली अंगांती ये जगा सांगतासे, शरण सद्गुरुशी जावे, आत्महित साधूनी घ्यावे, विश्व ब्रह्म जाणावे, सवे पुन्हा ब्रह्म व्हावे। ब्रह्म उघडे उघडे काय जाणतील कलियुगातील घुबडे। युवा घुबडेन कळेनी। कळेनी। संतेन कळ, संतेन आज। भजन तो अनेक अनेक तरार नाळी नाळी बोल रेस। हाव। जन जू पटिया जू बोलेर प्रयत्न कर रेस। हाव। अब गणेश महाराजेरो खेळ म्हणजे बेंड बाजारच काय? बेंड बाजा तुन तुन यार देखो एक बार क्या? हा, तुन, तुन, तुन। तुन, तुन, तुन। पण ठीक छ, तुन तुन आचोच पण ई। पण आचोच। असो तुन तुन आजी, हा। ई दी राउंडेरो तुन तुन आज फक्त। दी राउंडे मेर फेरफार होच। हा। राजू महाराज, हा। तार टोपी वळख का छ? मार टोपी वळख का छ महाराज? का छ? तोन केदु कोई? काई? मार तपेचारे चालूच। काई? जस लगू भजन्या सदरेनी। सदरेनी। समाज सदरेनी। हाव। जस लगू टोपी सरळ हेनी। जते ताणी टोपी सरळ वेनी, हाई वात छ। हा। आणि कसे राजू महाराज टोपी वळख का छ? नरेंद्र महाराज, हा? ध्यान करन भजन सांभळो। हम गणेश महाराजेर हमार खूब वेळा वेगो, मधुकर महाराजेन मालम छ। हा नी, हा। नरेंद्र महाराज को सापेन दूध परायेर छ। हा। पण कुणसे सर्पेन दूध परायेर, एवढी मत जो तू भौतिक आध्यात्मिक विषय माझो। वाह। पच कळच बहादर, वन संत के लागे ब्राह्मण हुआ तो क्या हुआ? गल में डाला सूत, आत्मज्ञान की खबर नहीं तो मसान वाटिका भूत। भूत। भूतेती काही कमीच काही महाराज आबे। हा? आपण केरे छा भजन्या, पण भजन्या जनी। हा। म तो नेहमीच कूचू, आंगेर भजन्याम जतरा, भजन्यात वतरा कतरी कतरा ह्या। कतरी कतरा ह्या। बापरे। टोटल। राजू महाराज। हाव नी। मधुकर महाराज मोटो कारवान कतरा ह्याळो। कारवान कतरा ह्याळो। गणेश महाराज ऊ काय रे जो धोळो, काय टॉमी, टॉमी। ट्वानी बिस्किट खाळो। लटाळो। बिस्किट खाळो ह्याळो। ह्याळो को। ह्याळो। कतरी कतरा हेवा। हाव। पण कुणस? कुणस? कबीरा। म ह्याळो जो। मग बघायला कतरा। बघायला कतरा ह्याळो। ओटा बेसवाळा या। पण कतरी कतरा हुशार रच महाराज, चाळे भुकत चाळे। चाळे। एक कतरा आकीम छ न भुकस। आकीम छ न। एक कतरा सासूर लागो तो भुकस। हाव। आणि एक कतरा अंदाजीच भुकस। अंदाजी। ये लामेल छा पण अंदाजीच भुकेवाळ। हा। एक कतरा गामेर भार बेजावस। हा। एक लेकडी लेणो, दी रटा मेलणो, काऊ, काऊ, काऊ करतो भुकस महाराज। म्हणजे मेलीचीच तू रटा। हाय कोनी? केरो। दमे दमे ती पेले गेरे चालेत गाडी। हाव नी। घण परमल के मामेल छा आपण। हाव नी। आपण आता कोण छ जरी काय काय कुट, कुट, हा? आपण गोरमाटी छ नी? छ, आपणच म्हणजे असं असं काही छे। पण बेसेज वाळ, खूप बेसेवाळ। हा। अंदाजी भुकेवाळो कतरा। हा। गणेश महाराज केरो तो नी। आम्हाला केरो तो नी कतरी कतरा आणि कू बुलावस। कू बुलाव। हानू बुलावस की। हे। हानू कोनी, वात कळीच कोनी। कळी कोनी वात बाबू। वारुळ तो पूजेर छ, दूध तो परायच, पण कुणसे सापेन परायच। वा, वा। ये एवढी साप छोडो तर। हाव। पण सर्पेन दूध परायच, वारुळ कत छ, वारुळ। खरं हो, वारुळेन पूजा, वारुळेन। नागराजारी पूजा हेरी जरा। पूजा कोण कीदो सारा। नागोबारी पूजा हेरी जरा। पूजा कोण कीदो सारा। नागोबारी पूजा हेरी जरा। पूजा कोण कीदो सारा। भगवान शंकर विष पीदो। हाव। साप गुंडाळो को साप, जनावर गुंडाळी को शिळो वे करन। देख। चांदा लेल लोक माते, म तो कूचू सापेती बी कोनी रो। हा। नागेती बी कोनी रियो। कोनी रियो। ना, भगवान शंकरेरो जर विष थांबवणो तो याडीर दूध पीदो जेती, दूध पीदो। तू याडी कुणस, याडी? कुणस? चालो जावा रे, ब्रह्मांड माई उता जोर। उता कुण किदो नागेरी रे। कुण पूजा किदो नागेरी रे। कुण पूजा किदो नागेरी रे। कुण पूजा किदो नागेरी रे। हा हो, नरेंद्र महाराज क्यो? आत्मा के लागो काटेती कटायनी, पाणी भिजायनी, अंगारेर माई बळेनी। वात सत्य छ। हाव नी। पण आत्मा कतरा छ? मारो टोटल। टोटल मारेशी जायत दे छे महाराज। हा। भजन विये जाळो पण मुद्देर उपर ज्यादा कोनी बोल्याळो, म मनई भागड किता बकळ बोलतो आज, पण म बोल्याळो कोनी। हाव नी, हाव। पण आवगोज लपटेम थपज मई मार, महाराज। हा। म फक्त झडपेर काम करू। झडपेरो। मानलो वेगळो। अन झडपलो। अन झडपलो वेगळो। पण दमे दमे ती झडपू। दमे दमे। झडपू। हाव। दमे दमे मार दादी जको हानू पलवाणी लाव। पलवाणी। अन पलवाणी लाताणी हानू पकड बेटा। हा। हानू टिकोर आलं। हा। काटा काटा काढ फक्त। कराडी दांडेती। कराडी दांडेती। एक अत्री वाते महाराज येऊन कळच। म कोनी केरो, आयज महाराज येऊन कोनी शेनच कळच। हा। एक महाराज केतो जावो, अंग काई ह्याळो जो कोई कळच, लार काई ह्याळो जो कोई कळ। हा, कळच के लागो। पण हे हमार राजू महाराज येन न भारताबाई रो हमारे कोणा मुकाबला र। जन राजू महाराज येन भारताबाई के लागी धनगर कत्ती लाय के लागो। मको ई धनगर साधा छेनी, ई 52 खंडी मिंडी चरावस मको। अन ऊ धनगर छेनी साधा छेचा 52 खंडी मिंडी चरावस। अन पच ऊज वात केर छ राजू महाराज। हाव नी, हाव। अभाली गणेश महाराज एके सोई दिले गो। हाव। पेलो मूलाधारेर उपर 600 जप वेगो। हाव। पुन्हा 6003 चक्र वेगो। हाव। अन जो विशुद्ध चक्र छ, हैया। कंठस्थानेर माई 1000 वेगो। वा रे वा। ओर नंतर त्रिकुंटेर उपर 1000 वेगो। अरे। वरे नंतर शस्त्र दळेर मा 1000 वेगो। अरे वा। 21,600 जपा नेमून गेली ती अजपा, विचार पाहता सोपा सकळ काही। वात सत्य छ न राजू महाराज। हा, वा, वा। गणेश महाराज बोलो जको चूक कोनी क्यो। वा, बरोबर। पण नरेंद्र महाराजेन जरसेक चूक वाटगी। हा। गणेश महाराज क्यो। हा। मार बाई के लागो, हाडपाई मारन मन पाड दिनी के लागो, बोकांडी बेटी के लागो। हा, बोकांडी बेटी क्यो? छाती बेटी। के लागो नी? नरेंद्र महाराजेरही छाती बेटी जू। हा, हनु बी जू। वन वाटरोज मार जणी इचन मार कोनी बेटी, मग ओरेही छाती बेटी। बेटी अरी जू। महाराज, हाऊ बाई म्हणजे कुणास? जेन वासना कच, जेन वासना कच, हाई महाराज, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंग हरिरूप। ऊ वासना नामेर बाई अडपाई मारच। येन अंग जाय देनी। आणि ऊ वासना जेते ताणी आपणेन आवरेनी वते ताणी वात कळेनी। वात कळेनी। आपणेन वारुळ तो पूजेन जायच, पण वारुळ कुणसोच मक्के जाऊन प्रश्न करण कोनी। हाई वारुळ हाई। हा, दत्ता सेवा चव्हाण। हाई। ब्रह्मांडवाडा, येनु समुती 101 रुपया, धन्यवाद। चालू विषय सुरू। हाई ब्रह्मांडेर वारुळ, हाई ब्रह्मांडेर। आणि ये नाभिस्थानेर माई कुंडली नामेर शक्ती सर्पाकार। वा। जेन जनावर केरे जगो महाराज। हा। आणि येन पराव करन संत के लागे। पण येन पराय सारू काई करू लागी? हा, हा। चालो जावा रे। गंगा यमुना सरस्वती, चालो मूळ नदी। योग छ। कार्यक्रम आचो चालरो छ, सेज महाराज। ठीक छ, ठीक छ। 8 मणी के द्या, के दिनो ना गणेश महाराज आजी का। जरसेक ध्यान देन सांभळो, भजनेर उपर लक्ष लो। हा। आज एकच समाजेर माई आपण कसे सर्व आमेल जाई ध्यान करेरो। चालो जावा रे तिन्ही गंगारी हंगोळी करी हवा। वा, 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 वा। विडा, पिंगळा आणि सुषुम्ना। हा। ये तीन गंगा आपणे कंस आध्यात्मिक विषय बन गई। हा। आता जाणकार लोक करन बोलरोच मग। तीन विडा, पिंगळा आणि सुषुम्ना। कतरी वेगी? तीन जणी वेगी। हा। तीन जणी वेजार नंतर अशी आजी दुसरी दी जणी सो। दुसरी दी छ। विडा, पिंगळा, सुषुम्ना छोडता दुसरी दी छ। अन वो दिये माईर एकच भक्त कत जावच? ब्रह्मरंध्रेन। ब्रह्मरंध्रेन एकच नाडी जावच। हाऊ नाडी कुणस, ओर नाम काई? ओर नाम काई? चालो जावा रे। सात समुद्र, हो, ध्यान करन सांभळो। हसी मजाक तो वियच। हाव। दमे दमे ती विय। हाव नी, हाव नी। पण सात समुंदर भी आये रे माई। गणेश महाराज जप कर नाको, 21,600 कंप्लीट वेगो। हाव। निस्ता जपे पत काई बापू? हा। कुणसे चक्रेप कुणसो वार छ? मूलाधारेप कुणसो वार छ? वा। स्वाधिष्ठानेप कुणसो वार छ? विशुद्धेप कुणसो वार छ? अनुहात चक्रेप कुणसो वार छ? वा रे वा, हीरा। सात वारेप, सात चक्रेप सात वार चावच। हा। कुणस मुक्ती रच, कुणसे ठाई। बहुशास्त्री बहुभेद मता, मतासी विरोध ऐसे विरोध करता बहु गाले। हा। जत किचड छ, जत पाणी छेनी न काई छेनी वत किचड छ। हा। कितीतरी मुद्दो मग थोडा थोडा छरतो सांभळतो। हा। फक्त एके ठिकाणी महाभारतेर माई छ महाराज। हा। महाभारतेर माई जन धर्मराजार महासभा बणाये ते, महिसभा। वा। मही सभा बणाये जना दुर्योधन वो सभार माई वेतो, जत पाणी दकाव, वत धरती र, जत धरती दकाव, वत पाणी र। हा एक दर्शक वात वाटच। अन जे वेळेन संतुनीर वाया हुयो, हा, वो टाइमेन वराड सोबत कोनी, तमारा एकलोच गेतो वन लेताणी। कुणसो दुसरो वाया हुयो जना, सत्यवती सोबत हुयो जना। अन वत राज कोनी, हा। एवढी आपलो विषय के राजू महाराज। हावनी, हावनी। तार टोपी वळछ जको दका गिन टपकोस। दका कोनी। पण येनरो काई वळो जको मालम छे। ए बाबो। येनरो सरळ वळो काई जको मालम छे। है गम्मत पण नहीं जम्मत, येन कच दत्ता, येन कच चित्र कत्ता, येन कच राजू, खाले काजू नहीं तो गलक हो जा बाजू। ई काई जोक सदा। ई हाडो बी छी। पण तार टोपी सरळ कर रे जरा। म सरळ वेन जाऊ तो आत्ती आप। सरळ वेजो, जल्दी सरळ वेर कर, काम कर। हा। कारण आपण काई के है? काई केला? सात चक्र तर सात चक्रेर उपर आप गणेश महाराज की अगर नंदने महाराज कोई की विषय साहेब एक विषय विषयांचा पडी पाडू, गोडो परमार्थ लागे कडू। सात चक्र सात वार छ। अन मुक्ती कतरी छ राजू महाराज? मुक्ती खातो जको मालम छ मन। मुक्ती मालम छे? हा, हा। सायुज्यता, सलोकता, समीपता आणि स्वरूपता आणि पाचवी मुक्ती कैवल्य। कैवल्य, वा। पच मुक्ती छनी बापू चक्रेर उपर। पच कुणस्या चक्रेप मुक्ती रच, मुक्ती। कारण काई केर तर सदरेर वेळ छ, सदरेर। पण मधुकर महाराज घणो नाराज बेटो आज, काई होगो? वो आचो गाडीन हात लगा गेलो। आचो लागेन जालो पण नाचणो दिटो, भक्कड दिटो नाचणो, म दर्शक फरू छू। पण मधुकर महाराजेर नाचणो अलगच। हा। गणेश महाराजेर तो हानू छ। हा। पण मधुकर महाराजेर नाचणो नाळी छ। ओ कोनी, ओ आचो लागेन जालो। नरेंद्र महाराज बिचारो फरच, ओर काई छे सा। हा, मार नाहीच फरच, ओस काई छेनी। हा। पण मन जरसेक लक्षण वाटच। जन क्यों मधुकर महाराज? हा। दारू मई पी मेलोच गुलाव। हो। दारू हाई काई चीज छ? दारू कनाती आई? पण आपणे समाजेम तो काई दारूर बुडका जर दिटे तो अमृत एकंती तयार होईल महाराज। अमृत आणि दारू ओ टाइमेन तयार होईल। अब समुद्र मंथनेरो चालरो थो नी, ओ टाइमेन दारू ही तयार ही। पण दारू पीदो कोण? काय? राईट बात केला माटी। हाईच बात। फक्त दारू कुण पीदे? दैत्य। अमृत वनेन मळो काई बापू? पछ हुज वात हेगी छ कोनी, आपणेन अमृत पियेर छ कोनी। पछ अमृत पियेर तो काई कहू लागिय? हा। कोण प्रयत्नच कहू लागिय। मंथुनी नवनीतान तैसे घे अनंतान, वाया व्यर्थ कथा। सांडी मार। पछ वाईर माई जर वेळ घाल्या तो जमे काई? को जमे। अभी गणेश महाराज कुदरो। हो। ये हानो धंदो घणो मस्त हो, गणेश महाराज जरा वाघ जाळी, वो केतच नेवीस कस। वाघ जाळी रो वाघ। म काई क्यो? कोनी, गणेश महाराज खरोज वाघ छ नरेंद्र महाराज। हा। वाघ छ पण उच्यान वाघ छ, माईन गधा छ। बापरे, हानू बी छ काई? कु काई एक गधा जको खालडो ढाक मेले, कसेरो? हा। वाघेर। वाघेर खालडो ढाक दिनी। हा। अब ढाकेर नंतर वो वाघे, वो गधान वाटेन लगो, म वाघच छु पठ्या। म वाघ छु। फरतो हिंड केरी खेतारी खातो हिंड। हा। अब हिंडतो हिंडतो वात अस वेगी। कसी वेगी? लोक केलाग अबे ताणी वाघ दिटे केलागो। दिटे भा। वाघ तो मांसाहार करच केलागो। हो। पण तुरीर फळी, रुयेर बुंडा, सूर्यफुलेर बुंडा को काई खारो केलागो। तुरीर पट्टाच पकड मेलोच केलागो। असे बेटे जको लोक विचार किदे। किदे विचार। खोरार दांडो काढे। कराडी दांडो काढे। बिना खादो यो खादो गप रेणो। गप रेणो नी। यार पेट धाबगो जन गधार आरोळी मारो महाराज। हु, हु, हु किदे। आलडा रटान। लोक वाघ हानू करेन केलागो, वाघ तो ढरकाळी मारच केलागो। हानू आलडा नेता केलागो। पण ई हानू को काई आलडा केलागो। हा। महाराज लिदे लपटेर माईन असो कटवा काढे। हा। काटाडी माईन भडको। काटाडी माईन भडको, जतरा खालडो तो वतरा ओरबडान पडगो न प्युअर भार कळगो। डील वगाडो पडगो। जो ज्ञान म्हणजे आत्मज्ञान पावे आपणासी आपण, तया नाव ज्ञान पार्था। जेन ब्रह्मांड कछ। आपणो मातो हद्दी सरीको छ महाराज। ध्यानेम करो, कलगी तुरार माई के मेले छ। हाई मातो हद्दी सरीको छ। येनाई सुराक छ, हद्दी नाही। का? सुराक छ। पछ अब कुणसे सुराके माईन दूध पराय, दूध पराय। कारण म काई क्यो? हा, हा। जर विचार करे तो घणो उंड वात छे, उंड वात। चले रे धन या बतारी सदा। चले रे धन या बतारी सदा। गणेश महाराज येनच करन कोनी, पण नरेंद्र महाराज जन, गणेश महाराज क्यो, मार घर कादे के लागो, मारोज वासा मा परेस। वासा मा परेस के लागो। खरं वात छोरे, खोट वात छेनी। जेर घर काळो न जेरज वासा मा जावो, जे अवघड वे जावस। कारण अब चलेगी उमर, अब तरी सदर। पण सदर रेच काई? घर कोनी बांधो, वीच काऊ वांदर। वांदर, वांदर। वत राज कोनी। हा। चल गोरी देख भिया। महाराज येऊन कोनी केरो बेन काई? हा, हा। जरी केदिन तरी काई करे आज मारो? मी खेळत जमे द्यालो छे महाराज। बाप पेलो पेलो येती जातीन चमक होतो मग। हावनी, हावनी। भांडे पण बोडी फक्त येती जातीन चमकच न मी नाको वेगो। हा। आ तेरो पदर आता खसोळस। आता देखू तुझ कसं। देखू तुझ कसं आला, देखू कुण आवस कोनी यामा? फक्त येती जाती ताळीन, वन वाटाचं कोई भांडच काई गो, सासू भांडीये, ससरो भांडीये, पण येती जाती संपगी महाराज। सब देखले तुमचा कसं। आणि देखली ती। हा। ई पच वाट जा पुरे घरेन देखू, ससऱ्यान देखू, सासून देखू। हानू बी छऊ। हानू ही खेळ छ राजू महाराज। हा। घर बांधेरो कळो कोनी वांदरेन। कोनी कळो। बारकी सलकोडी केरी निरे वांदर। अंग पावसाळ्यात दन आरोज केला, वो घर बांधलं नी केला। बांध। आणि आवडीक चलकोडी निस्ता तोडा तोडा लताळ एक महाराज खोपा तयार किदी। किदी। ओर माई पिलपिला मेली, वा। पुरे परिवारेन पोसी, परिवारेन। पोसी। चलोगी उमर अवतारी सदर। हो, एर सारू जेर जेर विषय जेर जेरो बोलेरन परमाण लागत महाराज। कोणशी वातेन परमाण रे तो सिद्ध होच। परमाण जर न रे तो अब नरेंद्र महाराज क्यो आत्मार वाया को काई लागू, एवढी परमाण छ महाराज। कुडी ही नवरी आत्मा असे नवरा, दोघे पूर्वजाती निरंतरा, पंच ही प्राण 36 वराडी, आशा तृष्णा दोन्ही देशो धोडी। वतराज कोनी? हा। करवली ही सखी बहिणी म्हणजे भक्ती। वा। असे प्रकारे रोबो सार मी जावो संतेन मालम, आपण कशेन केवाळचा। हा। पण वही के एक वात छ। हा। पशुपोटी जन्मली, सूर्य उगता कोमलली, पाचाने परணிली, पती असता सती गेली की रे अर्जुना। अरे वा। कतरी अवघड वात वाटरी। काई के सूर्य निघता कोमलली, म्हणजे जेन काई कचा आपण छणी। देख। कतरा अवघड छ। छणी जेवढ्यान गोबर, गावडी गोबर मेल दच, वो गोबरेर छणी बनावच, पाचाने परली म्हणजे पाच आंगळी ती थेपड नाके। हो। अन पती असता सती गेली की रे अर्जुना। देख। दारापुरी जन्मला, रंभा हाती मिरवला, सीता शोधोनी आला हनुमान नव्हे रे अर्जुना। वा वा। दारापुरी जन्मला, सीता शोधोनी आला हनुमान नव्हे रे। काई वात छ राजू महाराज? हा, हा, हा। सीता शोधोनी आला हनुमान नव्हे रे। कत जन्मो, कत जन्मो। हे सारू सदरेर कोशिश करा, कोशिश। वेळेर बंधन छ। जय सेवालाल, जय सेवालाल।